जय भोजपुरिया समाज। जी भैया, अभी के रिपोर्ट में हम बतावे लवानी पावर स्टार पवन सिंह के 1 मई से नया फिल्म के शूटिंग चालू होखे वाला बा। जी भैया, वही से जुड़ल रिपोर्ट बा। लेकिन भैया उससे पहले कहें कि भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जी भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के हाल फिलहाल अभी जौना फिल्म के शूटिंग चल रहा बा, वो फिल्म के नाम बा जय हिंद। जौन के भैया लखनऊ के खूबसूरत वादियों में ये फिल्म के शूटिंग चल रहा बा। जी भैया, आजकल अभी अप्रैल महीना में। लेकिन भैया आपके बता दी आखिर मई महीना में कौन फिल्म पवन सिंह शूटिंग करे वाला बने, जौन की पवन सिंह के नया फिल्म हुई। जी भैया, जौना फिल्म के हम नाम बता दी तो जी भैया आप सबके बता दी 1 मई से पवन सिंह के नया फिल्म के शूटिंग चालू होखे वाला बा, जौना फिल्म के नाम बा शपथ। जी भैया, शपथ फिल्म जौन की आप सब बहुत पहले से सुन रहा बनी, बहुत बेर ये फिल्म के शूटिंग के डेट आई, लेकिन शूटिंग डेट कैंसिल भी भई। लेकिन भैया अभी फिलहाल बता दी कंफर्म डेट आ गई बा आप सबके बीच ही। पवन सिंह 1 मई से अपन फिल्म शपथ के शूटिंग चालू कर दिए। जी भैया, 1 मई से पवन सिंह के शपथ फिल्म के शूटिंग चालू हो जाती। जी भैया, जौन की फिल्म बहुत बड़ी बजट के बाटे कि भैया फिल्म जब आई तो आप सबके बतौर लग जाई। जी भैया, बहुत बड़ी बजट की भी फिल्म बने वाला बा पवन सिंह के जौन शपथ मूवी बा। तो भैया आप सब बताइए आप सबके रिपोर्ट कैसा लागल कमेंट बॉक्स में। और चलते चलते वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, और फिर से हम आइए रहल बनी एक नया खबर के साथ।